समस्त ख्रीष्टीय भाई भौणी को प्रेज द लॉर्ड। आशा करे समस्ते प्रभु जीशु दयारे भल अछंती। प्रिय माने आजिकालीर जीवन में अनेक वृद्धा वृद्धि अनेक लोक माने अनेक प्रकारर दुख कष्ट और चिंतार व्यतीत करुअछंती। हेले परमेश्वर आपण मानक संगरे अछंती आउ एही वाक्य सुनिबा पई आपण मानक जीवन में कार्य करिअछंती आउ आपण मानकर कान को मध्य सुरक्षा करिअछंती आपणकर चक्षु को मध्य सुरक्षा करिकि रखिअछंती आउ सेथिपई आज बसिकी आपण माने परमेश्वरंकर वाक्य को उत्तम भावरे शुणी पारुअछंती। सेथिपई आसंतु प्रिय माने आज आमे गोटिए वाक्य पढ़िबा जेउ वाक्य की परमेश्वर आज आम मानकु आशीष और अनुग्रहर सहित देउछंती। आपण मानक पाखरे जदि बाइबल अछि ताहेले मो सहित बाहर करंतु गीत संहिता 23 पर्व आम प्रथम रु पढ़िबा एक पदरु स्टार्ट करिबा। सेथिरे लेखा जाय अछि प्रिय माने सदा प्रभु मोहर प्रतिपालक मोहर अभाव हेबो नाही। से कोमल तृणमय स्थान रे मते शयन करांती से स्थिर जल पाखे पाखे मते कढ़ाई नियंती। हालेलुया। एही कथा किए कहि पारिबो प्रिय माने एही कथा जड़े विश्वासी जे कि परमेश्वर को दृढ़र सहित विश्वास करे जे कि सदा सर्वदा परमेश्वर चरण तल रे निजर दुख को निजर चिंता को प्रत्येक परिस्थिति को परमेश्वर चरण तल रे समर्पण करिकि चले से ही एही प्रकार कथा कहि पारिबो। कौन कहउछन्ति देखंतु सदा प्रभु मोहर प्रतिपालक मोहर अभाव हेबो नाही। प्रिय माने आम्भ मानक जीवन रे सबु किछि अछि खाइबा पीबा पिंधिबा पाई अनेक लोकंक पाखरे खाइबा पीबा पाई मध्य नाहंती पिंधिबा पाई मध्य नाहंती हेले आम्भ मानक जीवन रे परमेश्वर सबु किछि जगाई अछंती। आम्भे माने भावु कौनसी प्रकार पर्वपर्वाणी जदि आम मानक जीवन रे आसे ताहेले आमे नुआ नुआ ड्रेस किणिकी पिंधिबा पाई टिके जदि फाटी जाई अछि गोटे थर जदि आमे पिंधि सारी अछु ताहेले से ड्रेस को आमे पिंधिबा पाई इच्छा करू नाही आमे नुआ ड्रेस किणिकी पिंधिबा पाई इच्छा करू। हेले प्रिय माने अनेक लोक अछंती जे से माने तांको गोटे थर पिंधिथिबा ड्रेस को बारंबार पिंधिकी से माने पर्वपर्वाणी मानिकी आनंदित होइथांती। हालेलुया। हेले प्रिय माने आम्भ मानक रही रही कि मध्य आम्भे माने दुखित होइथाउ जे आम पाखरे नुआ ड्रेस नाही बोलिकी आमे सबुदिन भल उत्तम उत्तम खाद्य खाऊँ हेले आज आमे मांस खाइलु नाही आज सेही साग खाइलु नाही आमे सेही प्रकार जिनिस खाइबार थिला हेले खाई पारिलु नाही बोली आमे चिंतित होइथाउ आमे दुखित होइथाउ। हेले प्रिय माने ए जगत रे आहुरी अनेक लोक माने मध्य अछंती जेउ मानक पाखरे उत्तम खाद्य खाइबा पाई न मिले हेले से माने खाइकी तृप्त होइथांती खुशी होइथांती से माने चिंता करि न थांती। हालेलुया। हेले परमेश्वरंकर एही आशीर्वाद को आम माने जानिबार उचित अटे जहाँ आम मानक जीवन रे अछि जहाँ आम मानक स्थान रे अछि आम मानक पाखरे अछि ताहा ही आम मानकर उत्तम दान अटे उत्तम खाद्य अटे उत्तम वस्त्र अटे। सेथि पई परमेश्वर को धन्यवाद करंतु हृदयर सहित धन्यवाद करंतु कारण एही सब किछि आम मानक पाखरे प्रथम रे ही अछि फिर भी आमे काहे की चिंता करूछु आम पाखरे ड्रेस नाही आम पाखरे उत्तम खाद्य नाही काहे की चिंता करूछु। हालेलुया। आउ लेखा जाय अछि प्रिय माने से मो प्राण को सुस्थ करंती से आपण नाम सकासु धर्म पथरे मते कढ़ाई नियंती। हालेलुया। अनेक लोक अछंती प्रिय माने हॉस्पिटल रे क्रंदन करूछंती रोगरु सुस्थता पाइबा पाई एक्सीडेंट खतरा रे से माने पड़ी जाई कि हॉस्पिटल रे परमेश्वरंक पाखरे भिक्षा मागुअछंती जे हे परमेश्वर मु मृत्यु चाहू अछि मु आउ बंचिबा पाई चाहू नाही। हेले प्रिय माने आमे परमेश्वरंक चरण तल रे बसिकी दुईटी हस्तरे ताली बजाऊ अछु मुखर गीत गाई पारु अछु दुईटी चक्षुरे परमेश्वरंकर वाक्य को पढ़ी पारु अछु एही मुखरु परमेश्वरंकर गीत को गाई पारु अछु भल भावरे बसु अछु। हेले अनेक लोक ए जगत रे अछंती से माने ताली बजाई पारंती नाही दुईटी चक्षु मध्य थाए नै जगत को देखिबा पाई मुखरे कथा कहि पारंती नाही चालिकी अन्य जगह को जाई पारंती नाही
ହେଲେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ଓ ଆଶୀର୍ବାଦର ସକାଶୁ ଦେଖନ୍ତୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅନେକ ପ୍ରକାର ଆଶୀଷ ଓ ଅନୁଗ୍ରହ ଅଛି। ଆମେ ସୁସ୍ଥ ଅଛୁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା କେବେ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱର ଆମର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ଅଟନ୍ତି, ଆମର ପାଳକ ଅଟନ୍ତି। ଯେଉଁ ପ୍ରକାରେ ଗୋଟିଏ ସାଂସାରିକ ପିତା ନିଜର ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ କୌଣସି ପ୍ରକାରେ ଦୁଃଖିତ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ ନାହିଁ। କେଉଁ ପ୍ରକାରେ ମୋ ସନ୍ତାନମାନେ ଭଲ ଖାଇବେ, ଭଲ ପିନ୍ଧିବେ, ଭଲ ଭାବରେ ଖୁସିରେ ରହିବେ ବୋଲି ଗୋଟିଏ ସାଂସାରିକ ପିତା ଚିନ୍ତା କରିଥାଏ, ସେହି ପ୍ରକାରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ମଧ୍ୟ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାଇଁ ଚିନ୍ତା କରିଥାନ୍ତି। ଆଉ କାହିଁକି ଚିନ୍ତା କରନ୍ତି ଜାଣିଛନ୍ତି? କାରଣ ଆମ୍ଭେ ତାହାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅଟୁ। ଆଉ କୌଣସି ପିତା ନିଜର ସନ୍ତାନକୁ ଦୁଃଖିତ ଦେଖିପାରେ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟମାନେ ଆସନ୍ତୁ ଏହି ବାକ୍ୟରେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଆଉ ବିଶ୍ୱାସରେ ଦୃଢ଼ ହୁଅନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା। ଆଉ ଗୋଟିଏ ବାକ୍ୟ ପଢ଼ିକି ଶେଷ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବି। ଏଣୁ ମୁଁ ମୃତ୍ୟୁ ଛାୟା ରୂପ ଉପତ୍ୟକା ଦେଇ ଗମନ କଲେ ହେଁ କୌଣସି ଆପଦକୁ ଭୟ କରିବି ନାହିଁ, କାରଣ ତୁମ୍ଭେ ମୋହର ସହବର୍ତ୍ତୀ, ତୁମ୍ଭର ପାଞ୍ଚଣ ଓ ତୁମ୍ଭର ବାଡ଼ି ମୋତେ ସାନ୍ତ୍ୱନା ଦିଅନ୍ତି। କାହିଁକି ଭୟ କରିବୁ ପ୍ରିୟମାନେ? କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱର ଯେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି। ଆମେ ଯଦି ବାହାରକୁ ଯାଉଅଛୁ ତାହେଲେ ସର୍ବପ୍ରଥମେ କାହା ପାଖରେ ସମର୍ପଣ ହେବା? ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପଣ ହେବା। ଆମେ ଯଦି ବାଇକ୍ରେ ଯାଉଅଛୁ, ଆମେ ଯଦି ସାଇକେଲରେ ଯାଉଅଛୁ, ଆମେ ଯଦି ଫୋର୍ ହ୍ୱିଲରରେ ଯାଉଅଛୁ, ତାହେଲେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପଣ କରିବା ଯେ ହେ ପରମେଶ୍ୱର, ଆମେ ଯାତ୍ରା କରୁଅଛୁ, ଫୋର୍ ହ୍ୱିଲରରେ କରୁଅଛୁ, ବାଇକ୍ରେ କରୁଅଛୁ, ସାଇକେଲରେ କରୁଅଛୁ, ଚାଲିକି ଯାଉଅଛୁ, ତୁମରି ହସ୍ତରେ ଆମେ ସର୍ବପ୍ରଥମେ ସମର୍ପଣ ହେଉଛୁ। ଆମକୁ ଅନେକ ପ୍ରକାର ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ଖାତରା, ଅନେକ ପ୍ରକାର ଦୁର୍ଘଟଣା କବଳରୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କର। ସେଥିରେ କ'ଣ କରିବେ ପରମେଶ୍ୱର? ଏଣୁ ମୁଁ ମୃତ୍ୟୁ ଛାୟା ରୂପ ଉପତ୍ୟକା ଦେଇ ଗମନ କଲେ ହେଁ କୌଣସି ଆପଦକୁ ଭୟ କରିବି ନାହିଁ, କାରଣ ଆପଣ ସର୍ବପ୍ରଥମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ ହୋଇଅଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଭୟ କରିବେ ନାହିଁ, କାରଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରସାରିତ ବାହୁ ଆପଣଙ୍କୁ ଆବରିକି ରଖିଥିବ। ଆଉ କୌଣସି ପ୍ରକାର ମୃତ୍ୟୁ ଛାୟା ରୂପ ଦୁର୍ଘଟଣା ଆପଣଙ୍କୁ ଟଚ୍ କରିପାରିବ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ ହୁଅନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା। ଆଉ ବିଶ୍ୱାସର ସହିତ ଏହି କଥା କୁହନ୍ତୁ ଯେ ମୋ ପରମେଶ୍ୱର ମୋର ପାଳକ ଅଟନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ପ୍ରିୟମାନେ, ଏହି ବାକ୍ୟକୁ ମୋ ସହିତ ଆପଣମାନେ କୁହନ୍ତୁ, କାରଣ ଏହା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ଓ ଆଶୀଷ। ଆସନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ବାକ୍ୟ ଧରିକି ରଖିଅଛନ୍ତି ସେମାନେ ମୋ ସହିତ କୁହନ୍ତୁ, ଆଉ ଯେଉଁମାନେ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟ ଧରି ନାହାନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ମୋ ପଛେ ପଛେ ବାକ୍ୟକୁ କୁହନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା। ସଦାପ୍ରଭୁ ମୋହର ପ୍ରତିପାଳକ, ମୋହର ଅଭାବ ହେବ ନାହିଁ। ସେ କୋମଳ ତୃଣମୟ ସ୍ଥାନରେ ମୋତେ ଶୟନ କରାନ୍ତି। ସେ ସ୍ଥିର ଜଳ ପାଖେ ପାଖେ ମୋତେ କଢ଼ାଇ ନିଅନ୍ତି। ସେ ମୋ ପ୍ରାଣକୁ ସୁସ୍ଥ କରନ୍ତି। ସେ ଆପଣା ନାମ ସକାଶୁ ଧର୍ମ ପଥରେ ମୋତେ କଢ଼ାଇ ନିଅନ୍ତି। ଏଣୁ ମୁଁ ମୃତ୍ୟୁ ଛାୟା ରୂପ ଉପତ୍ୟକା ଦେଇ ଗମନ କଲେ ହେଁ କୌଣସି ଆପଦକୁ ଭୟ କରିବି ନାହିଁ, କାରଣ ତୁମ୍ଭେ ମୋହର ସହବର୍ତ୍ତୀ, ତୁମ୍ଭର ପାଞ୍ଚଣ ଓ ତୁମ୍ଭର ବାଡ଼ି ମୋତେ ସାନ୍ତ୍ୱନା ଦିଅନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଏ ବାକ୍ୟ ଦେଇ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଓ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆଉ ଏହି ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆପଣମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅନେକ ପ୍ରକାର ଆଶୀଷ, ଅନୁଗ୍ରହ, ଦୟା ଓ କରୁଣା ଆପଣମାନଙ୍କ ଜୀବନରେ ସଦାସର୍ବଦା ପାଇଁ ବଢ଼ୁ। ଆମେନ୍। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।